你别笑。बाबू का हो काहे के बछिया के सुघरावता रो तना सुगराई बछिया या गईया तो बड़का पापा के हिस्सा में पड़ गईली सन हां आ हमनी का मिलल बा हमनी के नादवा मिलल बाटे हमनियो को कुछ किन के लियावल जाई नु त नादवा पर बांध के खियावल जाई बाबू का हो मार दवा जा अपन काम कर का हमरा के परेशान एगो राय करतानी हमहू तारा से कहतानी बाबू कहो एगो पारा तू किन के ले आओ पाड़ा हाँ उ का होई रे वो करे के खियावल पियावल जाई आ लमहर कइल जाई आ उहे बाई बियाई तो पाड़वा के दूधवा दुई के तू हम खूब मोटाई जाई पाड़ा के दूध हाँ अरे गादा पाड़ा के दूध होला पाड़ा बियाला से कहीं जा सब बकलोला रह गइल पाड़ा ना बियाले सो वहीं देखले बड़ा पाड़ा बियाई लोग रहते हैं यार हे भगवान एगो त हमरा के लड़का देला वो सब बकलोला दे देला हम जा रही हो जाइए मत जो